स्मर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ प्रिय श्रोत्यांनो ही फिर आपण आपल्या चांगल्या दिवशी चांगल्या प्रसंगी जरूर ऐका दसरा दिवाळी लक्ष्मी पूजन वट सावित्री सत्यनारायण पूजेच्या दिवशी पुढी पाडवा अशा विविध शुभ प्रसंगी आपल्या वास्तूत या शुभ लहरीत उमटू द्या ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज

जय लाभादी स्तोत्र म्हणजे साक्षात दत्तरायांचा आशीर्वाद रोज या स्तोत्र पठणाने श्रवणाने आर्थिक कोंडी तुटते समाजात मान सन्मान वाढून विजयश्रीचे आपण मानकरी होतो श्री दत्तरायाच्या श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं स्फूर्ती प्राप्त होऊन परिस्थितीत सुधार होतो असा अनेकांचा बोलका अनुभव आहे अशा स्तोत्राचा ध्वनी निश्चितच आपल्या वास्तूत नंदनवन फुलवीन त्सलं दत्तात्रेयमहात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे प्रपन्नार्तिहरं वन्दे प्रपन्नार्ति क्तवत्सलं दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलम् अक्षकरं वन्दे स्मर्तृगामी सनोवतु स्मर्तृगामी सनोवतु महात्मानं वरदं भक्तवत्सलं दत्तात्रेयं वरदं भक्तवत्सलम् शरणागतदीनाथ परित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे नारायणं विभुं वन्दे स्मर्तृगामी सनोवतु स्मर्तृगामी सनोवतु दत्तात्रे लं दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं सर्वानृतहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे सर्वक्लेशहरं वन्दे स्मर्तृगामी सनोवतु स्मर्तृगामी सनोवतु दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलम् दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलम् भक्तकीर्तिविवर्धनम् ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् भक्ता पङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे दत्तात्रेय महात्मानं वरदं भक्तवत्सलम् सर्वरूप प्रशमनं सर्वपीडानिवारणं सर्वरोगप्रशमनं सर्व स्वर्बन्धघ्नं स्वरूप वत्सलं दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं जयलाभयशकमदा

भक्तवत्सलं दत्तात्रेयं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरम् त्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलम्